अॼु जो किस्सो हिकु बादशाह ऐं फ़क़ीर जो आहे। कंहिं ज़माने में हिकिड़ो फ़क़ीर रहंदो हुयो। फ़क़ीर जो न कोई औलाद हुओ। फ़क़ीर जो कमु इहो हूंदो हुयो, सुबुह जो किश्तो खणी शाम ताईं पिनंदो हुयो। जेके चंद पैसा मिलिया उन पैसनि सां ऐं मानी टिकी जेकी मिली खाई पी पंहिंजो गुज़र बसर कंदो हुयो। जिथे राति पई उते बिस्तरो विछाइजियो, फ़क़ीर उते सुम्ही पवंदो हुयो। हिकिड़े ॾियारे फ़क़ीर कंहिं बाज़ार में पिनी रहियो ई हुओ त बादशाह सलामत जो उतां गुज़र थियो। बादशाह सलामत सां काफ़िलो बि गॾु हो, वज़ीर बि गॾु हुया। बादशाह सलामत पंहिंजी हाथीअ ते सवार हुयो। बादशाह सलामत उन गलीअ खां गुज़री रहियो हुओ त फ़क़ीर खे हथ में किश्तो हुयो जंहिंमें फ़क़ीर पिनी रहियो हुयो। जॾहिं बादशाह सलामत जी हाथी उतां क्रॉस थी ऐं हाथीअ जो पासो फ़क़ीर जे किश्ते खे लॻो, उहो किश्तो ज़मीन ते किरी पियो। फ़क़ीर जा जेके चंद पैसा हुआ उहे ज़मीन ते किरी पिया। फ़क़ीर खे इन ॻाल्हि ते तमामु ज़्यादा गुस्सो आयो। फ़क़ीर खे जलाली आई त फ़क़ीर उन गुस्से में अची उन हाथीअ जो पुछ पकड़ियो जंहिं ते बादशाह सवार हुयो। जॾहिं फ़क़ीर हाथीअ जो पुछ पकड़ियो त हाथी अॻिते न वधी सघी, हाथी उते रुकिजी वियो। बादशाह सलामत हाथीअ खे हकल ॾिनी, लेकिन हाथी अॻिते न पियो वधे। जंहिं ते वज़ीरनि खां बादशाह पुछा कई त छा ॻाल्हि, हाथी छो नथी अॻिते हले। वज़ीरनि पोइते ॾिठो त हिकिड़ो फ़क़ीर जंहिंखे मेरा लटान कमज़ोर शख़्स हाथीअ खे पुछ मां पकड़ियूं बीठो आहे। हाथी अॻिते नथी वधे। बादशाह खे ॿुधाइनि ऐं बादशाह पोइते कंधु वराए ॾिठो त बादशाह हुन जी ताक़त खे ॾिसी हैरान थी वियो। बादशाह सलामत उन वक़्तु फ़क़ीर खे चयो त ए फ़क़ीर, तूं मूं वटि हली कमु कर, मां तोखे बादशाही खाधा बि ॾींदुसि ऐं तोखे मां पंहिंजो ख़ासि माण्हू बणाईंदुसि। तूं मूं सां गॾु हल। जंहिं ते फ़क़ीर बादशाह खे चवणु लॻो, बादशाह सलामत, मां तोसां छो हलां, मां तुंहिंजी ग़ुलामी छो कयां। बादशाह सलामत चयो त फ़क़ीर, हिन जी पिनण वारी ज़िंदगीअ खां बहितर ईअं थी त मूं वटि हली बादशाही खाधा खाओ। जेके मुंहिंजा खाधा पलवान खाईंदा आहिनि, जेके मल विढ़ंदा आहिनि, उहे खाधा तोखे बि मिलंदा। सुकून वारी ज़िंदगी गुज़ार, वेठे खाओ। इतड़े फ़क़ीर थोरो सोचियो ऐं पंहिंजे ज़हन में इहा ॻाल्हि विहारी ऐं दिलि ई दिलि में चवणु लॻो, यार बादशाह सलामत चई त मूंखे सच रहियो आहे। इहे केसी ताईं पिन वारी ज़िंदगीअ जा मां इहे टुकर खाईंदो रहंदुसि। बादशाह चए थो त भला बादशाह सां गॾु हलियो वञा। घटि में घटि उते मानी टिकी त ढव ते मिलंदी ऐं सुकून जी ज़िंदगी गुज़रंदी। अदा फ़क़ीर उन ॻाल्हि ते आमादा थियो ऐं बादशाह सलामत सां रवानो थियो। फ़क़ीर जंहिं वक़्तु बादशाह सलामत जी हवेलीअ में पहुतो, बादशाह सलामत वज़ीरनि खे हुकुम ॾिनो त फ़क़ीर जो सभ खां पहिरां त इहो लिबास चेंज कयो वञे, फ़क़ीर जो खाधे पीते जो बंदोबस्तु कयो वञे। वज़ीरनि बादशाह जो हुकुम मञे उन फ़क़ीर जो लिबास बि चेंज करायो ऐं खाधे पीते जो बि पिणु बंदोबस्तु कयो। उन खां बाद में बादशाह सलामत पंहिंजे ख़ासि खानसामे खे घुरायो, जेको उन दौर में बादशाह सलामत जा जेके मल विढ़ंदा हुआ उन्हनि जे लाइ हू खाधो ई तयारु कंदो हुयो। बादशाह सलामत उन खे चयो, तूं इहो खाधो फ़क़ीर खे बि ॾिजांइ जेको ॿियनि पलवाननि खे खाधो तूं ॾींदो आहीं। फ़क़ीर हाणे इन ॻाल्हि खे ॿुधी फ़क़ीर तमामु निहायती ख़ुशि थियो ऐं आख़िर में फ़क़ीर बादशाह सलामत खां पुछा कई, बादशाह सलामत, मुंहिंजे लाइ आख़िर में भला कमु कहिड़ो आहे। बादशाह सलामत फ़क़ीर खे चवणु लॻो, फ़क़ीर ॻाल्हि इहा हुआ, तुंहिंजे लाइ ॿियो को बि कमु नाहे। सिर्फ़ु तूं ईअं कर, मुंहिंजी हवेलीअ खां अॻियां हिकिड़ो दरगाह आहे। सुबुह जो तूं वेंदे बसि उन दरगाह जो तूं गेट खोलजांइ। जेके बि निमाज़ी ईंदा उहे पाण निमाज़ बिमाज़ पढ़ंदा पिया। तूं बसि गेट जो दरवाज़ो खोले पोइ तूं जिथे कुंड वठी सुम्ही पओ ऐं शाम जो बसि मग़रिब जो आज़ान अचे, उन खां बाद में तूं उन जो दरवाज़ो बंदि कजांइ। तुंहिंजो सिर्फ़ु इहो ई कमु आहे, ॿियो तुंहिंजो को बि कमु नाहे। फ़क़ीर साईं दिलि दिलि में निहायती ख़ुशि हो। वञी सुबुह जो सिर्फ़ु उन जो दरगाह जो दरवाज़ो खोलींदो हुयो ऐं फ़क़ीर कोनो वठी सुम्ही पवंदो हुयो।
फ़क़ीर जो शाम थींदी मग़रिब जे आज़ान खां बाद में फ़क़ीर तालो ॾेई वरी वापसि अची हवेलीअ में सुम्ही पवंदो हुयो। इहो सिलसिलो हलंदो रहियो। हिकिड़े ॾींहुं बादशाह सलामत टेॿी बादशाहीअ जो बादशाह मीमान थी आयो ऐं उन ॾींहुं बादशाह सलामत सां हाल अहवाल करणु लॻो त उनखे बादशाह सलामत चवणु लॻो, यार मूं वटि बि अहिड़ा पलवान आहिनि जेके आम माण्हू, हिकिड़ा त मुंहिंजा पलवान उहे आहिनि जेके मल जे लाइ मलू आहिनि, लेकिन मुंहिंजे शहर जो कोई आम माण्हूअ खे बि एतिरी ताक़त आहे हाथीअ खे पंहिंजे हथ सां उहे रोके सघे थो। केॾी हाथी ताक़तवर छो न हुजे पर हू हाथीअ खे झले रोके सघंदो आहे। जंहिं ते उन बादशाह चयो, बादशाह सलामत खे, बादशाह सलामत आख़िरकार इहो केतिरो ताक़त वारो इंसान आहे, इन सां मूंखे बि मिलराए त मां बि ॾिसां त इन जी ताक़त जो राज़ छा आहे। बादशाह सलामत फ़क़ीर खे राति घुरायो ऐं बादशाह सलामत फ़क़ीर खे चयो, फ़क़ीर ही बादशाह फलाणी बादशाहीअ खां आयो आहे, मुंहिंजो ख़ासि दोस्त आहे। हाणे तूं हिन बादशाह खे सुबुह इहो कारनामो पंहिंजो ॾेखारजांइ त हाथीअ खे तूं रोके ॾेखारजांइ। जंहिं ते बादशाह सलामत खे फ़क़ीर चवणु लॻो, बादशाह सलामत इहा त का ॻाल्हि ई कोन्हे, सुबुह मां हिकिड़े हथ सां हाथीअ खे रोके ॾेखारींदुसि। अदा इहा ॻाल्हि दूर दराज़ तक पहुची वई। सुबुह थी उहो बादशाह, वज़ीर ऐं ॿियो अवाम कठो थियो। उन वक़्तु हाथीअ खे बि प्लाट में आंदो वियो ऐं फ़क़ीर खे चयो वियो त हाणे हिन हाथीअ खे तूं रोक। हाथी हिननि छॾी ऐं फ़क़ीर उन हाथीअ जे पुछ में चिंबड़ियो ऐं फ़क़ीर हाथीअ खे रोकण जी कोशिश करे रहियो। हाथीअ हिकिड़ो ई सटको ॾिनो फ़क़ीर खे जो फ़क़ीर वञी फर्श ते किरियो। बादशाह इहो नज़ारो ॾिठो त बादशाह परेशान थी वियो कि हिन जी ताक़त कीअं घटि थी वई। वरी ॿीहर फ़क़ीर हाथीअ खे रोकण जी कोशिश कई, ॿीहर बि फ़क़ीर नाकाम थी वियो। जंहिं ते बादशाह सलामत खे निहायती गुस्सो आयो। बादशाह जी सभिनी बादशाह जे अॻियां बि इज़त घटि थी, अवाम जे अॻियां बि बादशाह जी बेइज़ती थी पई। बादशाह निहायती गुस्से में अची पंहिंजी हवेलीअ में वापसि आयो ऐं वज़ीरनि खे हुकुम ॾिनई त उन फ़क़ीर खे मूं वटि पेश कयो। वज़ीरनि उन फ़क़ीर खे पेश कयो। बादशाह सलामत फ़क़ीर खे चवणु लॻो, वाह रे वाह फ़क़ीर, हेफ़ आहे तुंहिंजी ज़िंदगीअ ते। उन ॾियारे त तूं वॾी हाथी मुंहिंजी रोकी, अॼु तोखे छा थियो? तूं सभु माण्हुनि जे अॻियां मुंहिंजी इज़त जो तूं वक़ार ऐं इज़त मुंहिंजी विञाए वेर। हाणे माण्हू छा चवंदा, बादशाह हिकिड़ो हवाली आहे। दरअसल ॻाल्हि छा आहे, हाणे तूं खे खाधा बि बादशाही था मिलनि। हूअं त तूं पिन जा टुकर पियो खाएं, उन वक़्तु त तोखे ज़्यादा ताक़त हुई। जॾहिं हाणे तोखे बादशाही शाही खाधा था मिलनि, तोखे सुकून जी ज़िंदगी आहे, उन जे बावजूद बि तुंहिंजी ताक़त न आहे। असल में ॻाल्हि छा आहे? फ़क़ीर कंधु हेठि करे अदब जा हथ ॿधी बादशाह सलामत खे अर्ज़ु करणु लॻो, बादशाह सलामत दरअसल ॻाल्हि इहा हुआ, जंहिं वक़्तु मां पिनंदो हुयुसि त मूंखे का टेंशन न हूंदी हुई। जेको मूंखे मिलियो, जिथां खाधो, जिथे राति पई, मां उते वञी सुम्हंदो हुयुसि। सुबुह थी वरी उहो किश्तो खणी मां पिनण जे कॾ लॻंदो हुयुसि त बादशाह सलामत मूंखे कंहिं शइ जी का टेंशन न हुई। हाणे मूंखे बादशाह सलामत सिर्फ़ु इहा टेंशन आहे, राति जो जॾहिं सुम्हंदो त इहा मूंखे सुबुह जी वॾे मां वॾी टेंशन आहे त सुबुह अलाए टाइम ते उथी सघंदुसि, मतां मूंखे निंड वठी वञे त मां दरवाज़ो न खोले सघां ऐं बादशाह सलामत उन ते गुस्सो कंदो। ऐं बादशाह सलामत वरी ॾींहं जो उते सुम्हंदो आहियां त उते बि इहा ई टेंशन हूंदी आहे, अलाए मूंखे निंड अची वेंदी ऐं मां हे दरगाह जो दरवाज़ो हिकु बंदि न कयां। जंहिं ते बादशाह सलामत खे ख़बर पवंदी त बादशाह सलामत मुंहिंजी बेइज़ती कंदो। सिर्फ़ु बादशाह सलामत इन टेंशन में मां राति ॾींहुं रहां थो। मुंहिंजी ताक़त जो राज़ इहो ई आहे त ताक़त घटि थी वई आहे। त दोस्तो, असल में इंसान खे टेंशन उहा हूंदी आहे